आपके सामने सुभाष चंद्र बोस के किस्से की रखूंगी कि जब सुभाष चंद्र बोस अपनी पढ़ाई पूरी कर लेते हैं, अपने घर वापस आ जाते हैं। मेहरबानो, अपने कमरे में लेटे हुए होते हैं, जब भी सुभाष चंद्र बोस के सपने में भारत माता आती है और भारत माता सुभाष चंद्र बोस को जगाती है कि बेटा उठ खड़ा हो, तेरी भारत माता बहुत परेशान है। सुभाष चंद्र बोस कहता है कि आप कौन? भारत माता कहती है कि एक वो तेरी माँ है जिसने तुझे 9 महीने अपनी कोख में रखा, और एक मैं तेरी वो माँ हूँ जो आजीवन भर तुझे अपनी कोख में रखूंगी। और कैसे भारत माता सुभाष चंद्र बोस को जगाने लगी, क्या बताया रागनी में? और क्या कहने लगी? हे रे बिशनपुरी तै भारत माता, भाई कलकत्ते में आई। दिए कई बोल लिए आंख खोल करे, होश बोस बलदाई रे। होश बोस बलदाई। हे रे बिशनपुरी तै भारत माता, बिशनपुरी तै भारत माता, कलकत्ते में आई। दिए कई बोल लिए आंख खोल करे, होश बोस बलदाई, होश बोस बलदाई। और बताया मेहरबानो कि बिशनपुरी से भारत माता कलकत्ते में आई, दिए कई बोल लिए आंख खोल कर, होश बोस बलदाई। भारत माता सुभाष चंद्र बोस को कैसे जगाने लगी और क्या बताया पहली बात में? यो भारत देश, यो भारत देश पड़्या सोवै सै, भारत देश पड़्या सोवै सै, तन्नै जगाणा होगा। मात पिता और, मात पिता और कुटुंब कबीला, घर बार त्यागणा होगा। घर बार त्यागणा होगा। हे रे प्यारा हिंदुस्तान छोड़ के बाहर भागणा होगा। तेरे बिना, हो तेरे बिना खून की होली खेल फागणा होगा। ओ, खेल फागणा होगा। हे रे भीख मांगणे तै राज मिले ना। ओ भीख मांगणे तै राज मिले ना। हे रे भीख मांगणे तै राज मिले ना। भीख मांगणे तै राज मिले ना। करणी पड़े लड़ाई। सुभाष चंद्र बोस को एक बात समझाने लगी कि बेटा, वो माँ तो सब्र कर सकती है जिसके बेटे नहीं होते, और वो माँ सब्र कैसे कर ले जिसके इतने सारे बेटे हैं, और फिर भी तेरी भारत माता इतनी परेशान है। और दूसरी बात में कैसे समझा दिया? हो जिसके औलाद नहीं रे, हो जिसके औलाद नहीं रे, बीर सबर कर ले सै। जो बेटे जण के दुख पावे, उस माँ का जीना के सै। ओ माँ का जीना के सै। मेरी अपने हाथों नाड़ काट दे, हाँ? बड़ा गंडासा दे सै। भारत माँ का वीर सपूता, मन्नै तू ही दिखाई दे सै। ओ, तू ही दिखाई दे सै। हे रे लक्ष्मण के सै बीर जंजीरे। हे लक्ष्मण के सै बीर जंजीरे। हे रे लक्ष्मण के सै बीर जंजीरे, श्री रामचंद्र के भाई। खोल कर होश होश बल जाई, होश होश बल जाई। ये बात, ये। और तीसरी बात में भारत माता सुभाष चंद्र बोस को कैसे कहने लगी कि हमारे देश के जो सभी गाय माता है, जो देवी देवता है, वो भी बहुत परेशान है। और तीसरी बात में कैसे कहने लगी? हो दया धर्म रे, हो दया धर्म तप नेम रहा ना, दया धर्म तप नेम रहा ना, रोवे पशु पखेरू। हो दई देवता, दई देवता, भूत मसाणी, नगर भूमिया भैरू। ओ, नगर भूमिया भैरू। हे रे कृष्ण समान ज्ञान गांधी का, धर्म युधिष्ठिर नेहरू। तू अर्जुन बन के, तू अर्जुन बन के तीर चला, यहाँ पैदा होंगे कैरू। ओ, पैदा होंगे कैरू। हे रे के सोवे सै ऊंट खड़ा हो, के सोवे सै ऊंट खड़ा हो। हे रे के सोवे सै ऊंट खड़ा हो, कर दे भीम सफाई। बोल लिए हाथ खोल करे, होश होश बल जाई, होश होश बल जाई। और आइए साथियों, इस देशभक्ति रागनी पर खुश होकर के हमारे गुरुतुल्य परम आदरणीय ज्ञानचंद महाशय जी जौनापुर से वो 1100 रुपए से हमारी पार्टी का सम्मान करते हैं। एक बार जोरदार तालियां साथियों, बहुत बहुत करते हैं। और मेहरबानों, चौथी बात में पूरी रागनी का निचोड़ कर दिया और भारत माता सुभाष चंद्र बोस को कैसे समझाने लगी, क्या बात बताई? हो तन्ने जगावण, हो तन्ने जगावण आ मन धन तै, हो तन मन धन तै मदद करेगा। आजादी के।